निकलियो हल नवादा बाजार के मेला घूमे ले, दुर्गा जी पंडाल देखबे कने कने कैसन बनले, लेकिन इतना ने हमारे सब्सक्राइबर और फॉलोवर मिल गेलथुन। मिर्जापुर पंडाल में देखो आनंदी जी मिल गेलखुन, उनकर पत्नी और बाल बच्चा सब। ऊपर भी मगहिया गुरु जी। हाँ, चलिए बहुत बहुत धन्यवाद आपको, धन्यवाद। क्या करते हैं हम लोग? तो चलिए बहुत बहुत धन्यवाद। क्या जी पर देखते हैं? फेसबुक पर देखते। हाँ, फेसबुक तो यूट्यूब पर भी सब्सक्राइब कर लो हो। हाँ। है नहीं, मेला मिल गए हो घूमते घूमते तो। चलिए धन्यवाद। तोहर वीडियो बहुत देखो। अच्छा ठीक, धन्यवाद। मछली पालन भी खेले। हाँ, मगही है ना, अपना भाषा है। हम लोग मगध के हैं तो हमारा जन्मजात भाषा मगही है। हम लोग अपना मगही में चलिए। हम लोग आपको देखे तो मना मंदिर के पास देखे थे। पूरा देख लेना सगरो। अभी कहाँ, अधूरे अभी रहा। अच्छा तो घूम लीजिए। मैडम को भेजे हैं और बच्चा के किया वैसे घूर के। हम कल दर्शन कर लीजिए कचहरी रोड वाला। चलिए धन्यवाद। चलिए चलिए बहुत यूट्यूब पर मुस्तैद रहिए, धन्यवाद। भगत सिंह चौक पर हमारे वो फॉलोवर मिल गए क्यों ना, कपड़ा के व्यवसाय है। मिलबो अबरी आगे के मिलो थे साथ किनकर मगहिया गुरु जी के सब सब्सक्राइबर फॉलोवर हथिन, सब इतना चाहे वाला है ना। सब बाय, हैप्पी दुर्गा पूजा। तब देखो इंदिरा चौक पर मिल गए हमारे वो चाहे वाला है ना, सब्सक्राइबर और फॉलोवर जे भी कर दो तो हाई जिस कर दो। आज हम सब अपन देखो आज सीएसपी संचालक ओढ़नपुर में है ना, सुशीला जी मिल गए थे यहाँ पंडाल के पास प्रसाद वितरण कर रही है। इनको बहुत बहुत धन्यवाद, हाई कर दो जी हमारे सब दर्शक के, धन्यवाद। रावण वध के दौरान देखो मंच पर भी हमारे ढेर मनी फॉलोवर और सब्सक्राइबर मिल गए किया। सब पसंद आ रहे सबके मगे। चलो बहुत बहुत धन्यवाद। एक बार रावण वध के मेला में अलियो हल तो सर से मुलाकात हो गलो, मन गदगद हो गलो। हा चलिए, तो प्यार दुलार देते रहो सर के वीडियो में। चलिए, जय धन्यवाद। माता दी। जय माता दी। 4 लाख फॉलोवर और सब्सक्राइबर मिल गए। विनय पांडे जी सूरज पार रवाना।